जंगल झाड़ी में जात रंग रंग के चिरई जी, नान नान चिरई, बिहनिया ल चिल्लाय, "गोपी कृष्ण, गोपी कृष्ण" कहत रहय। जे नी समझे ते मन चाँव चींव करत, चाँव चींव नी करे भइया, भगवान के नाम जपत हे ओहू मन। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण। एक ठन तीन टाइम चिल्लाय, संझा, बिहनिया, मंझनिया, "श्याम, श्याम", अइसे कहे। बिहनिया जाबे ता, संझा जाबे ता, एक ठन वह बादर में चटक गे के सही रथे चिरई, हे नी, लमगोड़ी चिरई कथन ओला। "ऐ कन्हैया हे वो, सिंह, ऐ कन्हैया हे वो, सिंह," अइसे कहे। वो कतको बड़ सेटिंग वाला ते तोर जगह म आथे, इहाँ सेट हो गे ते समझ जबे का ते। मानथस? हाँ, वो अच्छा अच्छा ही ते नहीं सके, कई जगह जगह समझ नहीं आय। कइसे? अब भाई वो सेट हो गे ते लौटे, मैं ऐसे करता हूँ, ते उहाँ करबे, इहाँ झन कर, इहाँ तमाशा होथे। हमन ला बोलने वाला ला टेंशन होथे दाई हो, कोन जनी हमन का रूप में बोलत हन, गला फेर बिगड़ जाथे। ये सब बात हे ना भाई, फरक हमन ला पड़ही। अउ दूसरा ला का हे, कार्यक्रम देथे भाई, इहाँ भार पड़थे, नानमुन बात नहीं होय। 3 घंटा लगातार बोलना, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हिसाब से रहन दे भइया, हैं? हाँ, अउ कोनो होही तेला छीनेच मत देबे। अब ते छीबे त सोच ले दारी। मैं बने कहत हँव मैं। गड़बड़ होथे ना यार, कथा बिगड़ जाथे। हमन ला जो चाहिए ते नहीं मिल पाय, का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो दुए ठन बाजा हे, हमला अब आवाजे के माध्यम से बोलना हे, हमला चलाना हे, दबाना हे, अतका पब्लिक ला बैठारना हे। हाँ, वो हमर मन का नहीं हे, 17 साल पों ढें ढां वाला। बड़ा विचित्र हे कारबार हे, तब कइसे करबे? अतका म नहीं समझ सको। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ। फूल टोरे बर चले जात हे, चिरई मन कलोर करत हे, शीतल मन सुगंध हवा, अउ गाना गात चले जात रहय। कोन हा? मंदोदरी माता। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल। दुपट्टा उड़ात हे से कुमारी चले जात झम्मा झम्मा, हाँ? त गा, पहिली गाना अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना प्रकृति म ढले रहय, ए हवा मेरे संग संग चल, कहीं कहा, संग में हवा नहीं रही त बाँचबे वो। हवा लेथन त तो सुते हन तब हो जात हे हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे पहिली गाना अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे, हे नी? अब अब के गाना ल ते बोले सकास ना सुने सकास। तब भगा के ले जा उड़ा, ये गाना हे दोकहा। ये सब तमाशा होथे आजकल, हे नी? जेला पास तेला। हव, एक ठन अउ गाना चलत अभी छत्तीसगढ़ी म हमर। फूलमती तोला कइसे लागथे? कथे ठंडा लागथे, अउ कइसे लागथे? अरे भाई, स्वेटर पहिरे हे, साल ओढ़े हे, तब अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे, त जान सुन के पूछथे हो, हे नी? पहिली गाना राम बर रहय, अब के गाना हा काम बर होगे। पहिली गाना पति बर गाय नहीं, तहू परमात्मा ऊपर समर्पण गा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। ये पति बर हे, अपन अपन पति बर। अउ सब ताली बजाव, अउ जे ताली नइ बजाही समझ जाय कर घर वाला संग झगड़ा होत हे। हम समझ जाबो ना, अपन अपन पति सब प्रेम करथे, अउ जे ताली नइ बजाही समझ जाय झंझट होत हे। अगल बगल देखू नइ बजाही तेला बताहू कहात। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। वो ढेरहा बजाबे तहू समझ आ जाथे। अई कही दारी दई अतका झन में कई झन मन तो सही से। अरे भाई, पति से प्रेम हे ते पत्नी आ, त कम से कम बने अउ जीवन भर तो ओकरे बर उपासना करत होबो। कइसे? मांग भरे हस, हे नी, मांग भर पतिच के, बांह भर चूरी पहिरे हस, मर्यादा से उपास धास करत हस, सब काबर हे? पतिच बर तो हे। त गा, त ताली बजाए म का दुख हे? सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। समझ आत नी, देखत रहा तहन अइसे करथे, देखबे तहन शुरू कर देथे हूँ। कम से कम डर तो हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये फूल टोरे ल गे हे मंदोदरी, ओतकी जुवार घटना घट गे का? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मन में प्रेम छाया। मन में प्रेम छाया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मन में काम आया। मन में काम आया। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी फूल टोरत तेला रावण देख के मन में अतका खुश हो गे, हे भगवान, ये कन्या अति सुंदरी हे, अब अगर ये लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। टाप ले हाथ ला पकड़ लिस, पुष्पक विमान में चढ़ा लिस गा। छोड़, छोड़ कथे। कोनो चोरही छोड़े छोड़ थोरे कही जी, अउ कहीं किहिस होही, फेर एका नी बने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के पहली गारी तो मुर्दा रेंगे कथे। अब एला फोरथे, इही मन सके, हमर पिराथे नी सकन। ओ कतको जुवार फोरही त रट रट ले फूट जाथे जी। हे नी? हाँ, मंदोदरी घलो किहिस होही गा। अब कोनो ल जबरदस्ती चोरा के लेगबे त। छोड़, छोड़ कहाथे, कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है।" अइसे कहिके हाँसे लग गे गा। अउ पुष्पक विमान में लेगथे, ओला देख डारिस को, हे नी? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। रावण हरण करके लेगथे मंदोदरी ला। आवाज लगात मंदोदरी, अब एती बाली देख डारिस पंपापुर के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उछांग मारिस अउ चघ गे ददा पुष्पक यान में। हाँ, डोंगरी ल कूद के चघ गे वो। अउ चघिस अउ टाप ले डहर के वो कन्या के हाथ ल बाली पकड़ लिस गा। रावण कहे लगे, "ए, बेंदरा गतर के," कहा, "मेरे आड़े मत आ, अउ आड़े आएगा ना तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूँ," किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े मत आ, ये समुद्र में, हे नी, डाल दूहूँ तोर लंगूर ल पकड़ के। बाली घलोक डरने वाला नहीं हे ददा, वो तो वरदान पा हे, जेकर सामने में खड़े हो जाय त आधा बल ह ओकर में आ जाय, त ये तो डेढ़ा हो गे, ते सकबे आधा? नी मुरकेटही तोला। कइसे? त रावण कहाथे, "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली घलोक कहे लगे, "ए रावण, ते कहात होबे सोझे बेंदरा होही कहिके। कइसे? तोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर दसों ठन मुड़ी ला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं का समझ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली में फंस गे ददा, हे नी? ये कन्या छोड़ दे, ये कन्या मेरी है। रावण कथे, "कन्या मेरी है।" अल्ला लल्ला कहिके तीरे गा, हे नी? अल्ला लल्ला कहिके अपर डहर रावण ह, अउ बेंदरा डहर रहय ते हुप कहिके तीरे। अब बेंदरा हुप कही, अउ का कही? अब दोनों झन तिरिक तिरा होत हे, मंदोदरी कथे, "आई, आई," कथे, "अउ का आई, आई?" झगरा होत हे तो कहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माईलोगन बर झगरा होगे गा। मंदोदरी, ऐनी बर दोनों झन, बाली अउ रावण, अतुल बर रावण झलोक, अउ अतुल बर बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूंदो मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाए। ए दे, मान लो लइका ए। ए दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, अब सूट पहिरे हे लइका। ए दे, ये लइका के गोड़ ए, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अब दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, कन्या, हाँ, कमलावती के पुत्र आगे अउ डोकरी नहा खोरा के लइका सौंप दिस, "ए दे बेटी, तोर पुत्र।" "अई, वादा ल पूरा कर दे दई।" "कइसे करहूं बेटी, मोर मन में पाप नहीं हे, ए ले तोर बालक, अब एला पालन पोषण चुप्पे करबे, है नी? हाँ, ते अउ मैं जानन।" "त ते कइसे कबे?" कथे, "मैं अइस अउ गिस कहि दूं।" "हाँ बेटी, एला चुप्पे पालन पोषण करबे, लइका के प्राण संकट में हे।" शिव जी कर सुता दिन, अउ वो तो पढ़े लिखे रहय, कुमारी खोलिस पंचांग, अउ पंचांग खोलिस हे, हाँ, विचार करिस कोन दिन, कोन तिथि, नक्षत्र में पैदा ले हे, खोल के देखिस त लइका दिव्यात्मा हे, पहली जनम में का रिहिस वो हा, बुध देवता, चंद्रमा के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में, हाँ, है नी, दूसरा जनम में का बनिस? अभिमन्यु, अर्जुन अउ सुभद्रा के बेटा। हाँ, 16 साल बर आय रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जनम में, है ना, कमलावती गर्भ से जनम ले हे शिव जी कृपा से। एकर नाम कमल नारायण होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम कमल नारायण होही। एकर नाम कमल नारायण होही। ये लइका के नाम कमल नारायण होही। अउ चुपे पालन पोषण करबे बेटी, त पलना बांध दे, घोड़ा के मुंह में बागन ल चबा दे, अउ घोड़ा ल बताए, "देख तोर भांचा हे भैया," कहे, घोड़ा खड़े हो जाए, चिहो हो, फर फर कहे। हित अनहित ल पशु पक्षी जानथे ना, अउ घोड़ा बागन मुंह म चाबे रहय तेल तीरे, पलना डोलथे, लइका झूलथे, अउ माता लोरी गाथे, "झूलो ललना, झूला झूलो ललना, झूलो ललना, झूला।" ताली ल बजाओ, सबो झन तो माता हो का? कइसे? हाँ, सबो झन माता मन लइका आ जाथे नहीं तो गाना गाए के छुट्टी मिल जाथे ओला। जवान बहू आय ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल टप ले धरही अउ छत में चघ जाही। त टुरा नी जाने रे नी। कइसे कथस वो? कथे नी, वो लइका ल खेलात हों। वो लइका ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे। गाय के आदत हे, कइसे करही? तब कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने। कइसे तुंहर डहर छुट्टी हे का? इंग्रेज मन के ठेका हे भजे के, सब ल भजना हे दाई हो। जहाँ बइठो सब ताली बजाओ, जोरदार। तब कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। काया माया मा जम्मो भुला गे। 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 नाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण के आठे पाठे परवरिश करे लग गे। डोकरी जाके कहि दिस, "अइस अउ गिस रानी दई, मोला मारे के जरूरत नइ परिस के। अब मारेच नइ हे, तउ काला मोहर देबोन," किहिस। ओमन तो बेईमानी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम्हर मोहर बर नी मरत हंव रे, तुम्हर रोना परे हो किहिस। वो तो लइका जी गे, है नी? सुंदर पालन पोषण करत हे माता, है नी? उही पढ़ाए लिखाए लग गे ओला गुप्त रूप से। हाँ, माता पहली गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। हमन माता पिता मन संस्कार ल नी देबो, त लइका कइसे बने बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाना पड़थे। कई झन माता मन गलत बोलथे त ओला मना च नी करे, हाँसथे। कहीं गलत शब्द बोल दिही तेला हाँसथे, "देख ना, देख ना, कइसे कहात, उसने बढ़ही, अब बाढ़ही तहन तोला ठेंसही हुआ।" नानचन गलती ल ओकर सहमति करे तहन वो बढ़ जाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन उसने रहय गा छोकरी, ओकर नाव रहय फगनी। फगनी? इहाँ होही तेकर पाँव परत हन भई, ओला नी कहत हन। फगनी नाव के रहय, वो छोकरी का आदत रहय गा। कहीं ओकर दई बूता तियारे, एदे ल अइसे कर डारते बेटी, नी करन तो कहय वो। करे, लेकिन उसने कहय, हमन नी करन तो, हे नी, फेर कहय, ये दे। एकर उसने झन करहू कहे, त हमन तो मानबेच नी करन, नी करन तो कहत हे। ये काकर लइका ए मन हवे? चारा सन, बोइर सन मन बने नी, उठ के नी बइठिन का? उठो। रसगुल्ला ल खा ले हो, इहाँ तमाशा करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन तो ध्यान मग्न हे का वो? हाँ, ओकर हो गे ना? हाँ, ये मन बाँचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? उ तीर के मन नी खेदे वो, यहाँ करके मन खेदे नहीं का? अब आथे त उधार के मन नी खेदतिन का, तय मन हाँ, हाँ कहाथे मन। हव मन कोन जानी, जान देन दई, हमर डहर थोरे आथे कहि के। वो तीर के मन खेदतिन भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो छोकरी का आदत रहय, कहीं बात कहय, ओकर माती हम नी करन तो, अइसे कर डारते बेटी नी करन तो, करे बर करे गा, लेकिन आदत रहय। अब वो लड़का तय होगे, शादी होगे, अब शादी होइस त ले लई, अब ले लई तब वो दूल्हा ल समझाइस गा ओकर सास ह, लड़की के दई ह, हाँ बेटा, कथे काय? हाँ तो बेटा, हाँ दूल्हा ल कहे लगे, देख बेटा, मोर बेटी मुरही पोट्टी हे, उसने समझाथे सब झन, नी सिखोय तेल सिखोबे, हाँ, अउ सब आदत अच्छा हे बेटा, एके ठन आदत खराब हे किहिस गा। वो दूल्हा डउका ल पसीना छूट गे ददा, कोन जानी ददा काय आदत ना, काय आदत खराब हे कर। एके ठन आदत खराब हे। वो दूल्हा कथे त काय आदत खराब? एला तियारबे भर मत बेटा। ए दोकही ल तियारबे तेल नी करे, नी करन तो कथे। अब ले भई नी तियारहूँ किहिस गा। अब ले गे ओला गंवर लेवा के। अब गंवर लेवा के गिस तब तो भादो के महीना आगे ददा, हे नी? सावन बरसा बरसाथे, सावन के भादो अउ सावन के बरसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन आयो रे, बरसा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। सब ला बजाना हे। ये अब्बड़ दिन के गाना हे डोकरा मन के, हे नी? अभी नी चले ये गाना, बहुत दिन हो गे। सावन आयो रे, बरसा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सुंदर फुहार चलत रहय, सावन भादो के महीना, त भादो में तीजा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे तीजा के समय आइस ना, त एके झन ओकर ननद ओकर भौजी कथे, हाँ, जा न ओ नोनी लेवा के लान लेबे, पहिली आठे ल माने अउ तीजा ले जाए, आठे रोटी ल धरे हो। अउ नंदिया रहय बीच में गा, नंदिया ल नहाकी ततका रहय ओकर भाई गिस त। अब जइसे गिस हे खटखटाए लग गे, ये नोनी, ये फगनी, हे ना, आई भइया, तइसे लागथे दई कहिके मुंह ढांकी, गोड़ही लोटा म पानी निकाली, पांव परे लग गे। मइके किरहा कुकुर नोहय, हे नी, वो कुकुर जही नी, तेला चिन्ह डारथे माता मन। आई हमर मइके के किरा गे हे बहिनी, हे नी। भई ये पाँव परिस, आया भइया, आया, मोटरा ल दिस तहन जान डारिस, बा तीजा च ले लाय हे भइया। कहाँ हे छोकरा? कथे, नौकर लगे हे भइया, वो शाम के आथे। अब चाय पानी पियइस, भात खाइस, हाँ। त ले बहिनी, तोला तीजा ले बर आए हूँ, है नी? अब अभी तो तीजा दू चार दिन हे, त एक काम करहू, दोनों झन आ जाहू। अब दमांद छोकरा एक झन, एके झन कहाँ रही, रांध के काला खाही, ऊंचे मानबो सबो झन परिवार तीजा। अब मैं जात हूँ कि, अरे त रात भर नी रुक जात भइया, वो नी आए हे, कथे नी रुकों। अब बहिनी, तोर भौजी हे, गरू गाय ल बांधे बर असकटाथे। नी सके, मैं जात हूँ। अइसे किहिस अउ निकल गे गा चारबज्जी। जइसे नदिया ल नहाकिस हे, दिन बुड़तहा घर में पहुंचिस, सब जब ठोकिस पानी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा आगे। हाँ, अउ रात के वो अइसना, ओकर घर वाला हा कमा के तहान, हाँ, गोड़ हाथ लगड़े के जुवान कहाथे, आई, हमर भई आ रिहिसे। अरे, त रोके नी रहते, नी रहंव किहिस, त कइसे आ रिहिस? तीजा ले बर, अउ काली हम तीजा जाबो। अइसे किहिस तहन तो, हाँ, कहे लगे, कहाँ तीजा जाबे उहाँ? इहाँ सब हमरो बहिनी बेटी हे, तोरे बहिनी बेटी, हमन नी जाबो। पहिली तीजा हे, सबके बेटी बहिनी आही, आई वो जाबो, आई वो जाबो। सुतही परही दोनों कनाई हों रही। माता मन के उसने आदत हे, कहीं लेवाय कोई नहीं तो अच्छा सुतत हवे तब की जुवान कोचक देथे। आई वो लेबे, आई जाबो, त ओकर आई हों रबे, धुन सुतबे परबे कथे। असकटा जथे त ददा मन कथे, तोर मुंह टार, ले डारबे काली कंझट झन करके। कइसे? वो मनई डारही, ले बिहनिया ले दूं तोर कपड़ा लत्ता ल जोर, जाबे उधार तोर मुंह टार कही। उसने किहिस ग कपड़ा लत्ता ल जोर, वो रात भर नहीं सुते। ते कहि देन काली तोर मइके जाबो कही, वो कतका जुवान पोहाय कही। अउ तीजा वाली मन तो अउ नहीं सुते। काली हम रात दूं कबे नहीं तो रात भर खोजही, कते करे रे गुड्डू के चड्डी हे कहे। वो सब ल जोर डारही, त गा। वो रात भर नींद नहीं परे। हमर गांव म ला, तुमन सुतत हो, हमन का जात। हमर गांव डहार का। पूरा कपड़ा लत्ता जोर, कतका जुवान पोहातिस, आन दिन 8 बजे उठही, तो दिन 5 बजे उठ जाही। चाहा पानी, भोजन पानी सब, 8 बजे बस हे नहीं। हाँ, 8 बजे जाना हे तो 7 बजे तंगई चलना, कतक जाना ते हा, हमन तैयार हो गए हन ते हे कहे। हई, अउ तोला तोर काम हे, कहीं जाना हे त तोर तो लकड़ धकड़ हे। मुड़ कान कोरबो त तो जाबो, अइसे कहे। अउ मइके जाए बर मुड़ कान नी तोरे ददा, बांध ले। मइके तो ऊंचे नी कोरबो, मुड़ ला ढांके रबो। अइसे त गा तैयार हो गे, चल। अउ आइस गा ते पूरा आए रहा ददा, नंदिया खड़ भर, तो रात भर पानी गिरे रहा, खलबल, खलबल। त वो पार के भैंसा, ये पार छेका गे रहा गा, अउ भैंसा चरत रहा। हाँ, देखत हस का, कम पूरा रति छाती भर ते नहका देते हो, ये तो बढ़त हे पूरा, कहाँ जाबे, भइगे मत जा। अइसे किहिस तहन उही कर बइठ गे गा, सबके बेटी बहिनी तीजा जात हे, हमला लेगत नहीं हे, घुसिया गे के फेर फटफट करही। त भैंसा ल देख डारिस ओ, त अपन गांव भैंसा ल नी जानी, ये दूसरा गांव भैंसा हे। टोरिस गा बड़े जान सटका, अउ मारिस भैंसा ल कोर्रा में एक कोर्रा। भैंसा चरत रहय ते देखिस, ओंय, किहिस गा भैंसा। ये बबा, ये दूसरा क्षेत्र में आ गे हंव, तब मार परत हे किहिस ओ। हे नी? अउ जधरंग ले नंदिया म कूद दिस, त कतको पूरा रहा, बइला भैंसा मन नहाक जथे ददा। तर तर, तर तर भैंसा नहाकत हे, ये फगनी बइठे रहय तेला कथे, "जाबेच रे?" कथे, "हव।" "त तोर झोला झंका ल छोड़, अउ जाव भैंसा पूछी धर नहाक जाबे," किहिस गा। ये प्राण ल नी देखिस दुखही तीजा जाय बर। वो भैंसा जात रहय तेकर जमा पूछी ल धर डारिस गा। अउ गर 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 भैंसा जात हे, हे नी, 50 किलो पूछी में लटके। हाँ, बने मध्यम धार तक बने गिस, मई धार में गिस तहन भैंसा झेलात हे अइसे। लप लप होइस त, ओतका बड़ भैंसा झेलात हे ते पूछी वाली बाँची गा। फेर बुड़े, फेर निकले, फेर बुड़े, फेर निकले, उबुक चुबुक नहीं गा। हाँ, ओला देखिस त एकर मया, भाई नावा नेवा नहीं ने, अउ पहिली तीजा जात हे, अउ भरे पूरा म उसने उबुक चुबुक होत हे, त मया कइसे नहीं लागे? ओला झन केहे रहय, मत तियारबे कहिके, तियार परिस गा। बने भैंसा के पूछी ल धरे रबे वो फगनी, अइसे किहिस गा। ओकर तो आदत रहय दुखही के। नी धरन तो किहिस गा। वो भैंसा के पूछी ल छोड़ दिस, 50 किलो के भैंसा ल हल्का हो गे। भैंसा सर के नहाक गे, ये मई धार में बोहात हे ददा अइसे। हाँ, का करे? ये छोकरा पाछू डहर ले जझरंग ले कूदिस अउ डुफलत डुफलत गिस गा अउ मई चुंदी ल धरिस ओकर। ओकर तो जी खिसिया रहय रात भर के आइयों में। कइसे? अब आबे करिस ते पूरा में मत जा किहिस, तब अपन भैंसा पूछी ल धर डारिस। अउ धरिस डारिस त ओला कार छोड़तिस, ओला अउ छोड़ दिस। अब मई चुंदी ल धरिस अउ निकालिस, ओकर घुस्सा अतका गिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे। अज्ञा गे, बग्या गे, गुआ भभक गे गा। नी सकिस ओहा, ओ खड़ में निकालत ले नी थेमिस गा ओहा। अतका पानी म आइस नी, तहन चुंदी ल धर रहिस तेल खड़े करिस, निहारिस, अउ भदा भद शुरू करिस ओ नंदिया भीतरी। हाव, अउ नी धरन तो भका भक दिस, अउ नी धरन तो कबे। ओ दू तीन मुटका परिस नी, फगनी कथे धरबोन तो किस, हाँ। अइसे का आदत कइसे? अब परथे तक सुधरथे कई झन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब पूरा अटाई तौला तीजा लेगी ददा। त अइसने कई झन के आदत हे, अइसने कर ना वो कथा मन नी करन तो भज ना दाई। दिन भर भजत रहो, पांच पांच मंडली होगे हमन ठेका ले हन। कई झन के आदत रथे, त ताली ल बजाओ, भजन होथे तब आगे बढ़थे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। ये बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण ला उहाँ पालन पोषण करत हे अभिमन्यु, पहिली जनम में चंद्रदेव बेटा, हे नी, बुध देवता रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में भगवान कन्हैया के भांचा अभिमन्यु बने रिहिस, सुभद्रा अउ अर्जुन के पुत्र। तीसरा जनम में विक्रम चंद्र राजा अउ कमलावती के ओकर पुत्र बने हे कमल नारायण, फूल के बरोबर। हाव, लइका खेलत हे, हाव, घोड़ा ममा कहा ओकर भांचा हे, हाव, तोर भांचा हे भइया कहा, घोड़ा खड़े हो जाय, चिहों, फर, फर। ओला पलना ल चाबे हे, ढुलात हे, हे नी, लइका खेलत हे, माता आनंद हे, अउ संझा बिहनिया डोकरी जाय, सुन डोकरी से के चुप रे बात। एती दर्द शुरू होगे दोनों झन, रानी कांसावती अउ कांसावती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे त तोर प्रसव थोरे बने ही। दर्द उठही तब तो बलाय ल गिन गा। ए सुन दई कथे, काय? चल वो बड़े रानी मन दर्द भोगत कथे रहा, चाहा वाहा पीबो तब जाबो। ऊंचे नी पीबो। ए दई, ए ददा कहत रही तिहां चाहा पीबो दुख ही। हम पीबो तब जाबो की। आराम से डोकरी पीस अउ आराम से रेंगे गा। चल ना वो जल्दी रेंग कथे, तोरे कहे ल रेंगबो, हपट के गिर जाबो तोर काजे। अब गिन उहां दर्द भोगत रहा, डोरी बांधो, ए खंभा ल ओ खंभा डोरी बांध दो कि, ये डोरी बंधाय तिसने, अउ डोरी बांध दिन, अउ रानी मन ला कथे, "चलो एला धर अउ रेंग।" हाव, एला धर अउ रेंग कहाय, काला रेंगे ददा, जे नी सकन कहाय, फटाफट दिख गा डोकरी ह, "चल धर अउ रेंग।" सुइन मन, हाव, सुइन डोकरी मन मारथे, डॉक्टर मन घलो फटाफट देथे, मरे जी एक बेरा म कइसे तमाशा थोरे करत रहे। फटाफट दिस गा, दासी मन रहय ते कथे, "डोकरी बदला चुकात हे बहिनी," कहात। काबर ओकर पेट में छुरी टेकाय रहे। हाँ, फटाफट दे, चल धर अउ रेंग। रेंगिन गा, आयो हो। काकरो बालक ल मारे बर ते सोचबे त प्रसव बने थोरे अही। बड़ा कष्ट से प्रसव होइस, आई त दो पुत्र इंकरो मन के। हाँ, राजा प्रसन्न होगे, तोर पुत्र आगे महाराज, दोनों रानी के पुत्र आय। बड़े रानी के आहे ते, छोटे रानी के आहे ते नी जाने। बड़े रानी अउ मंझली रानी के पुत्र आइन ना, ते मन सुंदर नी रिहिन हे। हाँ, जेकर आचरणे खराब हे, वो सुंदर कइसे हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर पंडित देवता ल बलाइन अउ विचार करवाइन, एकर नामकरण करना हे महाराज। राजा घर के उत्सव हे जी। हाँ, राज राज के राजा निमंत्रण में आहे, उत्सव मनाय लग गे। पंडित देवता विचार करिस, तब बड़े रानी आशावती के ओकर बेटा के अक्षर निकलत हे सु अक्षर, सु। अब मंझली रानी कांसावती के ओकर पुत्र के नाम निकलत हे दू अक्षर। त का नाम रखबो महाराज? कथे एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। सुकुल साय अउ दुकुल साय, अउ ओकर नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुकुल साय, दुकुल साय होगे, राजा बाड़े आठे पाठे बढ़े लग गे। कमल नारायण बड़े, छोटे रानी के बेटा बड़े, तेला अपने पढ़ाथे कमलावती, नजर बाग में, ऊंचे खेले घोड़ासन में, अउ माता अउ डोकरी दई बस अतकी ल जाने हो। अब एती एमन बाढ़ही तहन स्कूल में भर्ती कर दीन गा, त राजा के बेटा ही कही गुरुजी मन नी माढ़े। हाँ, विश्राम कहाय त अपने मन सावधान रहय। अउ कैप्टन बने रहय ना, अड़हा मन। गुरुजी मारतिस त सूली फांसी मिलतिस, राजा घर के उसने तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर एक पाठ गधा रिहिन एमन। ये दे, आठे पाठे बढ़े लग गे, तब उही समय कुंभ के मेला होइस। उज्जैन शहर में मेला होथे, कुंभ मेला, हे नी, 12 साल। अउ कुंभ मेला होइस, त गांव के मन सब चले लग गे, कहाँ? मेला चले जात हे। तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ। राधे, तहूँ जाबे महूँ जाहूँ राजिम मेला। राजिम मेला, प्रभु के मेला। राजिम मेला, प्रभु के मेला। तहूँ जाबे महूँ जाहूँ।